जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। बाणोत चंदर नायक आड़े सातवा पुण्यतिथि भजन कार्यक्रम 14 तारीख 10वा महीना 2023 साल, भीमला नायक तांडा, गाम डामरगिद्दी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि मोहन पवार, भीखा नायक तांडा, गाम सेरी दामरगिद्दी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। हा, सांभळो प्यारे भाईयो। वा, वा। पछ, हा, आपण चंद्र नायकेर पुण्यतिथि। वा। घणे भागेती मस्त बेलगु साधु संत बड़े प्रेमेती बोले। वा। आचो कार्य आयेवाळो छ। हा, वा। कतरा बड़े प्रेमेती बेटे छो, ओतरा प्रेमेती आयेवाळो छ। हा, वा। पछ ध्यान देन सांभळेर छ। अन काई कान बांध मेले छ काई? भिया कान बांध मेले छ? कानेर ऊपर बांध मेले तो भी छोड़ो। वा। पछ करताणीन, हा, आपण नागलगिद्दीकर मोतीराम महाराज। वा। गोमा साधु तांडा मोतीराम महाराज, आपणो खरजगुत्ती, आपण जयपाल महाराज, आपणो प्रभु महाराज, वा। पछ कोनापुर हरि महाराज, हा। हमारो सरपंच नंदू महाराज। बजे तारीख कोणती रे? पछ उभियत उपस्थित छ। वा। करताणीन धन्यवाद मानू छु। हा। अन आपण ये शंकू महाराज। वा। ओरे सामती एक पुष्माळ, एक शेल्या आणि टोपी आणि 101 रुपया ये हरी मेळेर माई दच। एक हाती दिनो आदि माया शक्ति आणि एक हाती हातेरी छाया माते पर काढी केन धन्यवाद मानू छु। वा। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। बोल भवानी माता की, सेवालाल महाराज की जय। मानतपे श्री रामराव महाराज की जय। गण गाऊ गणेरो मंगल मोरिया, याचे धराती पारे पाड़े सगरिया, याचे धराती पारे पाड़े सगरिया। गण गाऊ गणेरो मंगल मोरियो, याचे गण गाऊ गणेरो मंगल मोरिया। विटी सिद्धीरो तू छी रे दाता। बोल, बोल। तारे हाते माई समाजेरी सदा। वाह भाई, वाह भाई, वाह। मारू तू तुकारी तू तो होटो फरिया। गण गाऊ गणेरो मंगल मोरियो। विटी सिद्धीरो तू गणनाथा। वाह भाई, वाह भाई, वाह। तारे हाते माई सारी समाजेरी सदा। हा, हा, हा। भजनेरे माई तू रूडी मारिया। गणेरो मंगल मोरियो। ए पार्वतीरो रे तू गणनाथा। वाह भाई, वाह भाई, वाह। तारे कनेरी पोथी पुराण मन तू आता। हा, हा, हा। साधु संत है का मार रूडी मारिया। गण गाऊ गणेरो मंगल मोरियो। ए पार्वतीरो तू। गण गाव गणेरो मंगल मोरया। हा। आछे तराती पार पाडेस रे कार्या। हा। पछ तारे सवाई कार्या सिद्ध करेवाळो कोई छे गणनाथा। करन तोन हक मारे हक ज। मारे। हा, ई भजन खरीद सकताने ए बापूरो दूसरो नंबर बेटा श्यामराव, ओर समेती 20 रुपया, ओर साथोसाथ ओर पत्नी जमणीबाई समेती 20 रुपया, आणि ओरो सुपुत्र चिंटू आडे ओर समेती 20 रुपया, मंजुलाबाई श्यामराव बेटी ओर समेती 20 रुपया, कृष्णा श्यामराव बेटा नानके ओर समेती 20 रुपया, टोटल 100 रुपया दे मावस। ओर साथोसाथ बापूरो साडू विजय कुमार रेवाळो गोप्यानगर तांडा ओर समेती 10 रुपया, आणि संतोष तबला मास्टर एन सेपरेट देरो श्यामराव 50 रुपया। हा, खरोज खर्च हमारो लक्ष्मण महाराज काई प्रत्येक नाम लेलदो। वाह। पछ नाम लेन तो काई छेनी। चाल। पण फक्त, हा, टेमेर वेळ छ, करन साधु संत ये भजनेर मेळेर माई को 21 रुपया, को 51 रुपया दच, एक हात दिने आदिमा शक्ती आणि एक हात दिये केन धन्यवाद मानू। प्रकाश आडे झिलकारी ओर समेती 20 रुपया दे मावस। हा, हमारो प्रकाश आडे झिलकारी ओर समेती 21 रुपया दच, एक हात दिनो आदिमा शक्ती आणि एक हात दिये केन धन्यवाद मानू। सेवालाल। बोल भवानी माता की। ई कार्य केरे हातेरो छ? ई कार्य बेटीरे हातेरो छ, बेटीरे हातेरो छ। कारण फक्त बेटी लातानी तेल घालनो कचे पुण्यतिथीर कार्यार माई। हा, काळी काळी रेगडी बेटान भेटतो आणि बेटीन को तेल घालेन लगाडो। हा, हा। पछ बेटीरे हातेरो ई कार्य छ। हा। ई कार्य केरे हातेरो छ? ई कार्य बेटीरे हातेरो छ। खरोज खर हमारो नंदू महाराज ओरे सामती 21 रुपया दच, एक हाते दिनो आदिमा शक्ती। हा। अन एक हाते दिये केन धन्यवाद मानू छू। वाह। ई कार्य केरे हातेरो? ई कार्य केरे हातेरो? ई कार्य बेटीरे हातेरो। पाच, चार बेटा न पाच बेटी। रोती रोती बोलू कर छाती। ई कार्य केरे हातेरो? ई कार्य केरे हातेरो? 7 साल वेगे छ बापून। छोड देन चलो गो स्वर्गेन। ई मंडप केरे हातेरो? ई कार्य केरे हातेरो? ए 7 साल वेगे छ बापून। छोड देन चलो गो स्वर्गेन। ई पुण्यतिथी केरे हातेरो? ई कार्य केरे हातेरो? ए छोड देन चलो गो स्वर्गेन। बेटी झुरू कर ओरे मनेमा। असो रोऊ कर ओरे ध्यानेमा। ई कार्य बेटीरे। ई कार्य केरे हातेरो? कार्य केरे हातेरो छ? हा। ई कार्य बेटीरे हातेरो छ। वा। पछ फक्त बेटी मनक्यारो तेल रच कछ। हा वा। जनाज ई कार्य वच कछ। हाव ने। पण एक एक जाग बेटी बी आरी कोनती बापेर पुण्यतिथी, ओन कु कर्या? कशेन आय पछ, आची आची केतारी छे बेटबेटान, बेटीन काई छे तो कशेन आय? हा वा। हनु बी छ नी। हा वा। करताणी ई कार्य जो छ, हा, बेटीर हातेरो छ, बेटीर हातेरो छ। छोड देन चालो गो स्वर्गेन। रात दन लगाव चिंतन। ये हरे नाम केरे हातेरो। ये कार्य केरे हातेरो। ए रोती रोती बेटी, री बेटी। बोलू भजन फाटच छाती। ई कार्य केरे हातेरो। ई कार्य केरे हातेरो। पछ मंडपेर माई रोवती रोवती बेटी एरी, बोलूचू भजन फाटच छाती। वा। पछ दुःखेरो जिवाळा छ। हाव ने। करताणी माई दुःख हरद्या दुःख छ। हाव। करताणी छोड देताणी डगरगोच बाप। वा। स्वर्गेन डगरगोच केताणी के। असो दुःखेती आताणी असो मंडप घालताणी। हा। असो कार्य छ बेटीरे हातेरो, बेटीरे छ। पछ। हा। एक दन तो आपण सर्विसेस जायवाळा छा। जायवाळा छा। रेन तो कोई कोनती आय। जारे चा करन भेतर छ, से हनुज रेव तो घर कतराक न रेते के ताने। हा। हा। करताणी। हा, हा। से तेथे दिसे नास कच, ये आंकीन जो दकायवाळो वस्तु छ, हा, से नास जेवाळो छ। वा रे वा। कुणसी काई कामेन आवाळो छेनी केताणी के। हाव ने। नासिवंत जीवनारो नास वेवी जा, जवानीरो जोर साऊसा लेई जा। नासिवंत जीवनारो नास वेवी जा। ए हे, नासिवंत जीवनारो नास वेवी जा। नासिवंत जीव नास वेई जा। नास वेई जा, अन जवानीरो जोर संसार लेई जा। वा रे वा। संसार लेई जा। खरंच खरंच आता मार भेन बिंद्या सिरगापूर, सिंगारवाडा तांडा। भजन करी 20 रुपया, दोई झिलकारेन बी 20-20 रुपया दररोज। नासिवंत जीवनारो नास वेई जा ओ, जवानीरो। ए हे, नासिवंत जीवनारो नास वेई जा ओ। ए संसारे मगणीच्या झाडी। भाया नामेरी घसो कराडी। काट काट झाडी माटी पार लेई जा ओ। जवानीरो। हा, ये भजन खरीद करतानी, ये बापूरो पोत पवन आडे, एर सामती 10 रुपया, 20 रुपया, और साथोसाथ जीवन आडे सामती 20 रुपया, सोपान राठोड गोप्यानायक तांडा, ओर सामती 20 रुपया, विक्रम राठोड, ओर सामती 10 रुपया।